ले, नी लगे बाबू, रहन दे। अरे, लगही कइसे नहीं? चल, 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 पाँव पर चल। ले। हाँ। अरे, ये का करत हस? अरे रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। हाँ, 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 हाँ। इही घर हरे लगथे। घर में हवस का जी? मितान? ओ मितान, घर में हवो का जी? दरवाजा खोलो। अरे मैं हरों जी, तुंहर मितान ह, दरवाजा खोलो। और बताया जा रहा है कि यह घटना नेशनल हाईवे की है। गाड़ियों में टक्कर इतनी जबरदस्त थी कि गाड़ियों की पहचान कर पाना मुश्किल है। यहाँ काय काय होत हे देखत हो, ओकरे बर तुमन ला कथों गाड़ी धीरे चलाए करो करके। अरे मैं हा धीरे चलात हूँ, मैं कहाँ जोर से चलात हूँ गाड़ी? दरवाजा में कोन आए हे कस लागथे जी, खटखटात हे, जाओ तो देखू। अरे मैं कन समाचार देखत हूँ, तहीं जा ना खोल देबे जा। आई, वो तो मितान के चिल्लात हे जी, जाओ तुंहर कति मितान हरे ते, तुही मन खोलहू जाओ। अरे यार, चैन से टीवी घलो देखन नहीं दे कोनो। अरे, आओ मितान, आओ, आओ। आओ, मितान हर आहे, पानी वानी लान। आई हव, भीतरी अंग बलाओ ना, बैठारो। आओ मितान, आओ, बैठो, बैठो, आओ। हाव मितान, ले चलो। ले, बैठो, बैठो। हाव। आओ मितान, अब्बड़ दिन में आए जी ए पैती। आओ घरन सब बढ़िया बढ़िया? सब बढ़िया बढ़िया मितान, तुमन सुनाओ। हमन सब बढ़िया हन मितान। अब चलत हे जी जिंदगी सर्कस कस, कभू तरी तो कभू ऊपर। वइसनेच मितान, तुंहर तो चलत हे, हमन ला तो चलाए बर लागत हे रे भाई। अब वो चाय पानी आन न वो। लानत हों जी। अउ मितान, सुनाओ, कइसे आना होइस त? अब एती ओती का मितान, बिहाव के नेवता दे बर आए हों। अरे, काकर जी? हमर गुड्डू के जी। अरे, बिहाव के लइक होगे जी गुड्डू ह? हाव मितान, आजकल पताच कहाँ चलथे, लइका कब बाढ़ जाथे। ये बात तो बिल्कुल सही कहेस मितान, लइका कब बड़े हो जाथे, पताच नहीं चले। लेव, एदे चाय लेव। हाव, हाव। ए, अउ मोर बर वो चाय? शक्कर हर एके कनिक रहिसे, एके झन बर बनाए हों। का करहूँ मितान, शुगर के कनिक शिकायत हे, तेकर सेती चाय पिए मना करथे। अब आजकल तो दुनिया भर के बीमारी लगे हे मितान, कइसे करहूँ? बहुत बढ़िया बने हे मितान चाय हा। बढ़िया चाय बनाथे कहिके तो पी पी के शुगर होइसे गा। बाबू, ए कोन हरे? मोर मितान हरे रे, तोर फूल बाबू, जा पाँव पर दे जा। चल पाँव पर दे। ले ना का, पाँव पर दे ले। ले, नी लगे बाबू, रहन दे। अरे, लगही कइसे नहीं? चल, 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 पाँव पर चल। ले। हाँ। अरे, ये का करत हस रे? फूल बाबू हर तो ले किहिस। अरे, पाँव परे ल मना करत रहिसे, तोल चाय ल नी देवत रहिसे। चल, चाय ल दे ओला, चल। फेर बाबू, चाय तो जूठा होगे। ले रहन दे मितान, पियन दे लइका ला। अब देखत का हस? चल जा भीतरी में पीबे। ओह तोला चाय ल देवत हे समझिस मितान। लो मितान, काहीं नहीं होय। खाना वाना खा के नहीं जाहू मितान? नहीं लगे मितान, अभी तुंहर घर नेवता दे के शुरू करत हंव, अभी पूरा गांव भर घूमना हे। ले रे भाई, ठीक हे, त कब ले हे मितान? अब कारड छपवाए बर दे हों मितान, आज दुहूं काली दुहूं कहत हे, अउ बिहाव ह लकठियात जावत हे, तेकर सेती घूम घूम के अइसने बतावत हों। ले ना मितान, काहीं नहीं होय, अइसने बता देव। सनिच्चर के तेल, एतवार के मायन अउ सम्मार के बरतिया हे, सब्बो झन आहू। हव मितान, आबो, आबो। लेवव, त ठीक हे मितान, सब्बो झन आहू। हव मितान, आबो, आबो। चलो, छोड़ देवत हूँ। ले ठीक हे त मितान, जावत हों ना। हव ले ठीक हे, तुमन ला त खाना खा के जाहू कहत जी। अरे कइसे करहूँ मितान, अभी पूरा कारड बांटे बर बांचे हे जी। ले रे भाई ठीक हे, ले ठीक हे त मितान, सब्बो झन आहू ना। हव, हव, आबो, आबो। सनिच्चर ले शुरू हे ना? हाँ। आई, काय बर आ रहिस जी तुंहर मितान ह? अरे बिहाव के नेवता दे बर आ रहिस हे अपन गुड्डू के। त कहाँ हे कारड ह? कारड वारड नहीं दे हे, कारड ला छपवा दे हंव, देवत नहीं हे कहत रहिस हे, अइसने बोल के गे हे। हैं, कब ले शुरू हे? सनिच्चर के तेल, एतवार के मायन अउ सम्मार के बरात हे। यही सनिच्चर के जी? हव, सनिच्चर तो किहिस हे, तारीख ला तो नहीं बताइस। इही सनिच्चर के होही जी। हव, महूं ला उसने लगत हे। त जाहू नहीं बिहाव में? अरे मितान हरे, जाय ल त लगही। कहाँ जाहूँ बाबू? अरे तोला लाज शरम लगथे नहीं? ओकर चाय ला नंगा के पी गे। नंगाय कहाँ हों? वो तो दिस हे, ले कहिके। एल भीतरी में चाय का नहीं दे देते वो, यहाँ इज्जत लेवात हे। आई चाय नहीं रहिस त कहाँ के ला दुहूँ? बाबू, कहाँ जाहूँ बताओ ना। अरे तोर फूल बाबा हा बिहाव के नेवता दे आ रहिस हे, बिहाव घर जाना हे। बाबू, बाबू, महूँ जाहूँ गो, हैं? हव रे, सबो झन जाबो। हाँ, अब सबो झन आहू किहिस हे, सबो झन ला जाय लगही, मित मितान हरे रे भाई। त सुन ना जी, बिहाव घर जाय बर एक ठन साड़ी लेके देबे ना। बाबू, बाबू गा, अउ मोर बर पेंट कुर्ता। अरे, एकर बर्थडे में तो साड़ी ले रहेस ना। त वो तो ओकर बर्थडे के रहिस जी, मितान घर शादी में जाबो तेकर नहीं लेगबे? अरे वही ला पहिन के चल देबे ना, कोन जानही? कइसे गोठियाथस जी, कइसे कोनो नहीं जानही? एकर बर्थडे में पहिने रहे तेला सब झन देखे हे अउ। एकर करा एके ठन साड़ी हे कस लागथे रे, उहीच उहीच ला पहन के आथे कही। अरे त ते काकरो कहे म काबर जाथस वो? तोर करा तो वहाँ पूरा अलमारी भर के साड़ी हे ना। अलमारी भर के? कहाँ अलमारी भर के हे? आधा हो गे हे। कैसे? वो दिन देखेंव त तो पूरा एक अलमारी भरे रहिस हे। आई, त ओ दिन आधा साड़ी ला कथरी नी सिले हंव। हैं? तोमन तो नवा नवा साड़ी रहिस हे वो। तोला लेगना हे धन नहीं तेला बता जी। नवा साड़ी नहीं लेगबे त मैं बिहाव घर नहीं जाऊं। हाँ ले ठीक हे, ले लेबे एक ठन नवा साड़ी। अउ बाबू, मोर बर पेंट कुर्ता घलो। हाँ ले ठीक हे, तोर बर पेंट कुर्ता घलो लानबो। अभी दुनिया भर के खर्चा हे अउ साड़ी चाहिए, अउ मितान घर ला दे बर तो घलो लागही। आई, त तोला कोन छेके हे? जा ना, एके झन चल दे जा, अउ तोर मितान ला दे के आ जाबे। मैं वइसने थोड़ी कहत हंव, मितान घर ला घलो दे लागही, बिहाव के नेवता फिरो बर लागही कि नहीं? त कतका धराय के सोचे हस? अब मित मितान घर हरे, त थोड़ा देख के दे लागही ना। हाँ, तभो ले सोचे तो होबे, कतका देना हे? बाबू, बाबू, मैं बताऊं? हाँ ले बोल, तहूँ हाँ। लिफाफा में 11 रुपया भर के देबो, मोला बर्थडे में 11 रुपया मिले रहिस हे। 11 रुपया देबो, बड़ा भारी, तोर बर्थडे थोड़ी हरे, बिहाव हरे। अच्छा, तें बता तो, कतका देना चाहिए? मैं कैसे जानहूँ जी? अच्छा हाँ, तें तो कुछु नहीं जानस। तें ना मोर दिमाग ला खराब मत कर। अच्छा, हाबे। काय? चाहा? शक्कर नहीं कहे ना, कतका देना हे तेला बता। मैं सोचत रहेंव, 500 रुपया दे देबो का? 500? त 200 दे देबो। हाथ फोकला कहाँ के? 500? तोर मितान साला 500 देबे? त? अउ आए के बेरा कहीं मितानिन ह मोला साड़ी वाड़ी धरा दिही त तोर का इज्जत रही? अउ बाबू, अउ मोला पेंट कुर्ता दिही त? अउ तहूँ तो ओकर मितान अस, तहूँ ला पेंट कुर्ता दिही त? त तोर साड़ी के होगे 1200। देनी ला कोई 1200 के साड़ी दिही, 500-600 के दिही। हाँ चल ठीक हे, तोर साड़ी के होगे 500, अउ एकर पेंट कुर्ता के होगे 300, अउ 500-600 मोर पेंट कुर्ता के, अब हिसाब ले। 1300-1400 होगे हो तो। तो फिर मोर ख्याल से 1500 रुपया धराना ठीक रही। आई, 1500-1500 रुपया देबो, अउ साड़ी नहीं दिही ता? ले, ते तो दुनों डहन गोठियाथस यार, देना हे कि नहीं देना हे तेला बता। बाबू, पहिली पूछ लेबो, तहन पैसा देबो। वाह रे होशियार, कैसे पूछबे? मोर बर पेंट कुर्ता, बाबू बर पेंट कुर्ता, अउ दाई बर साड़ी लाने हो कि नहीं करके? पूछई ह नी बने जी, तभो ले मैं ह जाने के कोशिश करहूँ। लिफाफा में पैसा झन डारे रहू। त कतका झन डालहूँ? मैं ह मितानिन करा पता करके बताहूँ, ओकर बाद डालहूँ। बाबू, फूल बबा अगर मोर बर नवा पेंट कुर्ता लेके दिही, त मोर बर खरीदे नी लगे। हव यार, सही तो कहाथे। आखिर तहूँ ला तो साड़ी दिही, उही साड़ी ल पहिन लेबे, तहूँ ल खरीदे नी लगे। आई, त ओ साड़ी ला तो हमन ला बिदा करही त दिही, पहिली ले काला पहिनहूँ? दई, हमन पहिली जाके मांग लेबो, हमन ला बिदा करे के समय जे कपड़ा लत्ता दुहू, तेला अभी दे दो कबो। चल, इज्जत लेवाबे का उहाँ? उहाँ दिही धन नी दिही, तेकर कोई ठिकाना नी हे। तुमन मोर बर साड़ी अउ तुंहर दुनों झन बर पेंट कुर्ता खरीद के ले आनव। हव, सही कहाथस। अच्छा, अब एक काम करबो। काय? ना एती के, ना ओती के, 200 रुपया धराबो। काबर? अउ बिदा करे के समय साड़ी दिही ना, तेला नइ लागे कबो। आई, मितानिन घर एक्के ठन टुरा के शादी करत हे, अतका दिन में जहूँ मैं ह, अउ साड़ी दिही तेला कइसे नइ लों कहूँ? हाँ, लेकिन एक बार तो कहे लगही ना, नइ लगे करके। बाबू, दई ह नइ लागे कही, अउ ओमन साड़ी ला वापस ले जाही ता? आई हाँ, सही कहाथे बैसाखु ह। त एके घाव में दिया धर लेबे वो। एक बार धीरे से कही दूँ। काय, नइ लगे करके? हव। दाई, जोर से झन कहिबे, सुन डारही, तहन वापस ले जाही। अरे यार, कतका देना हे, कतका लेना हे, तेला बाद में सोचबो। त बागबाहरा जाबो? काय बा? मोर बर साड़ी ले बर जी। लेन देखबो। अउ काय देखबो? जल्दी खरीदहू, तब तो ब्लाउज सिलवाहूँ। अरे, एक आध ठन ब्लाउज में मैचिंग करके पहिन लेबे ना। एको ठन पहिने के लगे रही, तब तो मैचिंग करके पहिनहूँ। त ओतका कन हाबे त कहाँ गिस वो? ओमन सब कोनो ढीला होथे, कोनो टाइट होथे। बाबू, मोरो बर एक ठन अउ नवा पैंट ले देबे ना गा। का बा? देख ना, एदे पहिने हों त कतका टंगा गे हे।